अहम ख़बर जे हवाले सां अव्हां खे आगाह कंदा आहियूं हादसे में शहीद आफ़ीसरनि जा मड़ मिटी माऊ हवाले कयो वियो आहे पिंडी में शहीद लेफ्टिनेट जनरल सरफराज़ अली मेजर जनरल अमजद हनीफ़ ऐं ब्रिगेडियर मोहम्मद ख़ालिद जी जनाज़ नमाज़ अदा कई वई जनाज़ नमाज़ में शहीदनि जे वारसन आर्मी चीफ वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ आज़ाद कशमीर जे वज़ीराज़म ऐं पर देही शख्सियत शिरकत कई है जनाजे नमाजबत शहीदन ज आर्मी कब्रिस्तान में मिट्टी माऊ हवाले क्या वन आर्मी चीफ शहीदन जयसन के कौमी झंडा हवाले खबर है हेलीकॉप्टर हादसे में शहीद आफिसर मिट्टी माऊ हवाले कया विया आहिनि راول एच कयू रावल पिंडी में शहीद लेफ्टिनंट जनरल सरफराज़ अली मेजर जनरल अमजद हनीफ़ خالد ब्रिगेडियर मोहम्मद ख़ालिद ادا जनाज़ नमाज़ अदा कई वई आहे जनाज़ नमाज़ में शहीदनि जे वारसनि आर्मी चीफ वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ आज़ाद कश्मीर जे वज़ीराज़म ऐं परॾही शख़्सियतुनि शिरकत कई जनाज़ नमाज़ प शहीदनि जा मड़ आर्मी कब्रिस्तान में मिट्टी माओ हवाले किया आर्मी चीफ शहीद अंजवारसन के कौमी झंडा हवाले किया